ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य सरकार ह संपत्ति खरीदइया मध्यम वर्गीय परिवार ल राहत देहे। जमीन खरीदी बिक्री म गाइडलाइन दर ले सौदा के रकम जादा होय ऊपर घलो रजिस्ट्री शुल्क गाइडलाइन के हिसाब ले ही ले जाही। संयुक्त राष्ट्र विश्व पर्यटन संगठन ह बस्तर जिला के घुड़मारास गांव के चयन सर्वश्रेष्ठ पर्यटन गांव के उन्नयन बर करे हे। अउ प्रदेश म धान खरीदी के बीच बिचौलिया मन के प्रशासन करत हे निगरानी। सीमावर्ती जिला मन म बनाए गे हे स्थायी अउ अस्थायी नाका। अब समाचार विस्तार ले। राज्य सरकार ह संपत्ति खरीदइया मध्यम वर्गीय परिवार ल राहत दे हे। सरकार ह जमीन खरीदी बिक्री म गाइडलाइन दर ले सौदा के रकम जादा होय ऊपर घलो रजिस्ट्री शुल्क गाइडलाइन दर ही लेके फैसला ले हे। एमा बैंक लोन ऊपर निर्भर मध्यम वर्गीय परिवार ल वास्तविक मूल्य के आधार म ऋण मिल सकही। ये नियम म संशोधन के बाद संपत्ति खरीदइया अब सौदा के रकम गाइडलाइन दर ले जादा होय के ऊपर घलो वास्तविक मूल्य ल अंकित कर सकत हे अउ एखर बाद उनला कोई रजिस्ट्री शुल्क नइ देना होही। ये नियम ले आमजन ल न्यायिक प्रकरण म घलो संपत्ति के वास्तविक मूल्य मिल जाही। यदि कभू संपत्ति म कोई धोखाधड़ी पाए गिस, त व्यक्ति विक्रेता ले उही मुआवजा पाए के हकदार होही, जउन ह रजिस्ट्री पेपर म लिखे होही। संपत्ति के सही मूल्य रजिस्ट्री म अंकित होए ले प्रभावित व्यक्ति ल उखर सही मुआवजा प्राप्त हो पाही। वित्त विभाग ह शासकीय सेवक मन ऊपर आश्रित मन के अधिकतम आय सीमा म वृद्धि के प्रस्ताव ल मंजूरी दे दे हे। अब शासकीय सेवक मन ऊपर आश्रित मन बर आय के अधिकतम सीमा 3050 रुपया प्रति माह ले बढ़ा के 7750 रुपया प्रति माह कर दे हे। बता दन कि बछर 2014 के बाद ले शासकीय सेवक मन ऊपर आश्रित मन बर आय के अधिकतम सीमा म कोई वृद्धि नइ करे गे रिहिस, फेर राज्य म श्रमिक मन के आय म लगातार वृद्धि होवत रहे हे। अइसे म शासकीय सेवक मन ऊपर आश्रित परिवार मन ल पेंशन के लाभ नइ मिल पावत रिहिस। अब आय के सीमा म बढ़े के संगे संग जेन आश्रित मन के आय 3050 रुपया ले जादा रिहिस, वो सबो परिवार पेंशन लाभ पाए के पात्र हो सकही। संयुक्त राष्ट्र विश्व पर्यटन संगठन डहार ले बस्तर जिला के धुड़मारास गांव के चयन सर्वश्रेष्ठ पर्यटन गांव के उन्नयन बर करे गे हे। संयुक्त राष्ट्र के पर्यटन ग्राम उन्नयन कार्यक्रम बर 60 ठन देश ले 20 ठन गांव के चयन करे गे हे, जेमा धुड़मारास घलो शामिल हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ये उपलब्धि बर पर्यटन विभाग के टीम के संगे संग बस्तर जिला प्रशासन अउ कांगेर घाटी राष्ट्रीय उद्यान के अधिकारी अउ कर्मचारी मन ल बधाई दे हे। मुख्यमंत्री ह किहिन हे कि धुड़मारास प्राकृतिक सौंदर्य, सांस्कृतिक विविधता अउ अपन परंपरा बर प्रसिद्ध हे। बस्तर के आदिवासी जीवन शैली, पारंपरिक व्यंजन, हरियाली अउ जैव विविधता ले समृद्ध ये गांव पर्यटक मन बर आकर्षक ही नहीं, बल्कि रोमांचक जगह घलो हे। बता दन कि धुड़मारास अउ चित्रकोट गांव ल ए बछर 27 सितंबर के विश्व पर्यटन दिवस के अवसर म भारत सरकार के पर्यटन मंत्रालय डहार ले सर्वश्रेष्ठ पर्यटन गांव के पुरस्कार मिले रिहिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह धमतरी निवासी बैडमिंटन खिलाड़ी रितिका ध्रुव ले वीडियो कॉल म बातचीत कर उंखर हौसला बढ़ाइन। मुख्यमंत्री ह रितिका ल बैडमिंटन खेले बर हर संभव मदद के आश्वासन दे हे। रितिका ह मुख्यमंत्री ल बताइन कि उंखर पिता ह मजदूर हे अउ माता आंगनबाड़ी सहायिका हे। ओला बचपन ले ही बैडमिंटन के खेल म रुचि रहे हे। रितिका ह बताइस कि ओहा बेंगलुरु म खेलो इंडिया यूनिवर्सिटी लेवल गेम्स अउ हाल ही म ओडिशा म नेशनल टूर्नामेंट म हिस्सा ले रिहिस। ओहा आगे राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर म खेलना चाहथे अउ ओलंपिक म मेडल जीत के देश के नाम रोशन करना चाहथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाते समाचार कोति। नौरोजाबाद म तीसरइया लाइन जोड़े के काम चले के सेती छत्तीसगढ़ ले जवइया 25 ठन ट्रेन ल रद्द कर दे गे हे। संगे संग दू ठन ट्रेन के रूट लाइन ल बदल दे गे हे। मध्य प्रदेश अउ उत्तर प्रदेश बर चलइया अउ छत्तीसगढ़ ले घलो गुजरइया लगभग 24 ठन ट्रेन अभी रद्द रइही। ये सबो ट्रेन 21 नवंबर ले 2 दिसंबर तक अलग-अलग दिन म कैंसिल रइही। एमा 16 ठन एक्सप्रेस अउ नौ ठन लोकल ट्रेन शामिल हे। स्कूल शिक्षा विभाग के सचिव सिद्धार्थ कोमल सिंह परदेशी ह प्रदेश के स्कूल मन म राष्ट्रीय परख सर्वेक्षण के मद्देनजर स्कूल मन के दक्षता बढ़ाए बर तैयारी के निर्देश दे हें। बता देन कि आगामी 4 दिसंबर ले केंद्रीय स्कूल शिक्षा मंत्रालय डहार ले छत्तीसगढ़ के अलग-अलग स्कूल मन म विद्यार्थी मन के दक्षता के परीक्षण करे जाही, जेखर तहत कक्षा तीसरी, छठवीं अउ नौवीं के विद्यार्थी मन के दक्षता के राष्ट्रीय सर्वेक्षण होही। छत्तीसगढ़ म सबो धान खरीदी केंद्र म बायोमेट्रिक मशीन लगाए गे हे। राज्य के सीमावर्ती जिला मन म एंट्री एग्जिट पॉइंट म स्थायी अउ अस्थायी नाका घलो बनाए गे हे, जेखर ले बिचौलिया अउ कोचिया मन अपन धान सीमावर्ती राज्य ले लाके झन बेच सकय। एखर अलावा कई ठन नोडल अउ उड़नदस्ता टीम घलो बनाए गे हे, जउन मन लगातार सबो केंद्र के निगरानी करही। खाद्य विभाग के सचिव अन्बलगन पी ह प्रदेश के किसान मन ल ए बिचौलिया मन ले बच के रेहे के अपील करे हें। बता दन कि 3100 रुपया म धान खरीदी होय के सेती सीमावर्ती जिला म पड़ोसी राज्य ले लाके बिचौलिया मन प्रदेश म धान बेचे के कोशिश करत हें। कोरबा जिला के प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियम म काली प्रदेश स्तरीय श्रमिक सम्मेलन के आयोजन करे गिस। वाणिज्य, उद्योग अउ श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह ये सम्मेलन के शुभारंभ करिन। सम्मेलन म 17 अलग-अलग योजना के 25,000 ले जादा श्रमिक मन ल 46 करोड़ 60 लाख रुपया ले जादा के राशि उंखर बैंक खाता म अंतरित करे गिस। ये राशि छत्तीसगढ़ भवन अउ दूसर सन्निर्माण कर्मकार कल्याण मंडल, असंगठित कर्मकार राज्य सामाजिक सुरक्षा मंडल अउ श्रम कल्याण मंडल के अंतर्गत काम करइया श्रमिक मन ल जारी करे गिस। कार्यक्रम ल संबोधित करत हुए श्रम मंत्री ह किहीन कि प्रदेश सरकार डहार ले विश्वकर्मा जयंती के अवसर म अलग-अलग योजना के तहत 235 करोड़ रुपया के सहायता राशि श्रमिक मन ल प्रदान करे जा चुके हे। श्रम मंत्री ह किहीन कि श्रमिक मन ल डीबीटी के माध्यम ले अलग-अलग योजना के तहत सहायता राशि भेज दे गे हे, जेकर सीधा लाभ श्रमिक अउ उंखर परिवार के सदस्य मन ल मिलही। श्रम मंत्री ह बतइन कि श्रमिक मन के समस्या, शिकायत के समाधान अउ सहायता बर श्रमेव जयते पोर्टल शुरू करे गे हे, जेमा श्रमिक मन अपन समस्या बता सकत हें अउ समाधान पा सकत हें। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री अउ बस्तर क्षेत्र आदिवासी विकास प्राधिकरण के अध्यक्ष विष्णुदेव साय के अध्यक्षता म प्राधिकरण के बइठका काली 18 नवंबर के चित्रकोट म आयोजित करे जाही। कोरबा जिला के प्रभारी सचिव अलरमेल मंगई डी ह काली जिला के अधिकारी मन के बइठका लीन। ओमन श्रमिक मन ल श्रम विभाग के योजना मन ले लाभान्वित करे बर शिविर लगाए के निर्देश दीन। बिलासपुर के सिम्स मेडिकल कॉलेज के अस्पताल के हॉस्टल म महिला डॉक्टर ह फांसी लगा के खुदकुशी कर ले हे। ये महिला डॉक्टर अंबिकापुर जिला के सुखरी स्थित प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म पदस्थ रिहीन। अउ कबीरधाम जिला के चिल्फी पुलिस ह जांच के दौरान संदिग्ध वाहन ले 30-30 लाख रुपया ले जादा के नकदी बरामद करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। राज्य सरकार ह संपत्ति खरीदइया मध्यम वर्गीय परिवार ल राहत दे हे। जमीन खरीदी बिक्री म गाइडलाइन दर ले सौदा के रकम जादा होय ऊपर घलो रजिस्ट्री शुल्क गाइडलाइन के हिसाब ले ही ले जाही। संयुक्त राष्ट्र विश्व पर्यटन संगठन ह बस्तर जिला के धुड़मारास गांव के चयन सर्वश्रेष्ठ पर्यटन गांव के उन्नयन बर करे हे। अउ प्रदेश म धान खरीदी के बीच बिचौलिया मन के प्रशासन करत हे निगरानी। सीमावर्ती जिला मन म बनाए गे हे स्थायी अउ अस्थायी नाका। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।